परिणाम कुटुंबेरे, सर्वे कार्येषु सर्वदा। वसुदेव सुत देव कंसचाणूरमर्दनम्, देवकी परमानन्दम्, कृष्णाय वन्दे जगद्गुरुम्। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने, प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगदंबे माता की जय। गुरुवर्य आनंद बाबा की जय। ईश्वरी रामराव महाराज की जय। श्री संत सेवालाल महाराज की जय। नरसिंह भगवान की जय। बोले भाई सब संत की जय। तो असो एक राठोड परिवारे पर दुःख पडगो छ। दुःखेरो डोंगर कोसळगो छ महाराज। वो दुःखे माईती आपणेन वो भगवानेन एक भजन करे छ। हे भगवान, ताताणी एक हमारो आत्मा आय छ। ओन तू शांत द, ओन आछी येवणी द, ओ सर्वांतर सर्वे सुंदर भजन करा छ। एक टाळी वाजा, आपण थोडा वेळ भजन करा। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। आजेरो नामदान छ, सवारेरो अन्नदान छ महाराज। आज 12 दन हेगे, कती दिसारो कोनी। ओ दी बेटा महाराज, असो दुःख कोसळ मेलो छ। असो श्याम की याडी दुःख कोसळ मेलतो महाराज, वसो आज दुःख कोसळ मेलो छो। कारण की बालपणे मुळे याडी जा मेलीस महाराज। कशी बापेरो आधार हेतो, लोक आप हे पण बाप चलेगो छ। कतरा दुःख हेगो महाराज। वो सारू केच। बापू रे सेना चलेगो सुतो छोराना। बेटी बोडी रो ढावले मा बापू रे। बापू रे, तू तो चलेगो सेना छोडना। बेटी बोडी रो ढावलेन छेनी काय महाराज? आज 12 दन हेगे महाराज, ओरी बेटी बोडी दुखेन छ। छेनी काय? आज 12 दन हेगे छ, आपणे माईती उठन चलेगो छ। कती नजरेती दिसावच काय? दिसायनी महाराज, ओ सारू केच। देवे घरेरो आयो बाला हो, पामणो। ये भजनेबद्दल मधुकर जाधव वरे सामुती 21 रुपया दे मावते। धन्यवाद, धन्यवाद। राम रोहिदास राठोड आणि राहुल रोहिदास राठोड हे सामते 101 रुपया देण्याचं धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। देवे घरेरो आयो बाला। देवे घरेरो आयो बलाणो, पामणो, एक दन घर छोड जाणू महाराज। आपण कतराई जर किदे महाराज, तो एक दन आपणे घर छोडन जाणूच लागत। तुकाराम महाराज के मेले छ, वरची तुटली दोरी, खालची बोंब मारी। ओती केच महाराज, देवे घरेरो आयो। वो पांडुरंगा, मी पतंग तुझे हाती धागा, आपण पतंग छा महाराज, ओर हातेम धागा छ महाराज, ओर सारू के छ, ओर सारू के छ महाराज, ए कोई फकीर। शेषकलाबाई राठोड येरे सामुती 11 रुपया, धन्यवाद। आणि सुभाबाई येरे सामुती 20 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। मीराबाई येरे सामुती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। शेषराव रामा चव्हाण येरे सामुती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। एकनाथ पवार, अहो एकनाथ पैठणेरो महाराज छ, कारण हम पैठणे दक्षिणे गेते प्रभु एकनाथ महाराज सापडो कोनी, येरो दर्शन लेना होतो डिग्र्या। एकनाथ महाराज वाघोडा ये सामुती 51 रुपया, प्रदीप चव्हाण धानोरा ये सामुती पण 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। कारण वो सापडा कोनी, हमें वो रसगुल्ला खरा है, पण खराच कोनी। छेनी काई महाराज? जगेर माही आछो वागणो, इतो शेती बनू लागत महाराज। हा, ये आपणे हमारी महिला मंडळ काय किदी एकदा, काय किदी महाराज? अबे रुयेर गडबड चालरी ती। जेठाणी देराणी कसो रच, कसरो वसरो। आबू के बापू मारो नु जास्त वच, ओरो नु जास्त वच। एक कान्हा बाल बच्चा है तो 7-8 महिनारो। अब वो हांगोळी करान बेटी महाराज। अब अंधार अंधार हांगोळी करानी महाराज। तो काई किदी, गडबड गडबड मेकअप कराची, ओन पावडर लगा दी, ओ टाप टिपा कर दी महाराज। कपडा घाले रेती। तो काई किदी महाराज, अब चड्डी घाले रेती वाला, तो एक एक टांगे में दो चड्डी घाल दी महाराज। अंधारे निसाय कोनी। पण तो छोरा आसो रो, आसो रो। एकच टांगे में ओन वठाव, हेट बसारो तो बटको पड़ा। वठाव तो हेट बटको पड़ा। पछ आब ओन काईच करा, अब हुए तो गडबड। दरवाणी तो आंग चलेगी। आज एक कुंटलीनच मार आंग के लागो। हाँ? अब म काई करू के लागो, अभी छोरा तो मन परेशान करना को। एक टांग को अब दोई टांगे में एक घाल दिनी महाराज, तो छोरा कू बेसिये, कू बेसिये तो कू। अब सासून कच, बाई बाई के लागो। अभी एक के लागो, हनु बेसरो कोनी। अन तो रुए जाय, चला चला के लागो, आपण दवाखानेम लेजावा। ओती काई कीदी, वो गडबड गडबड लेगी महाराज दवाखानेम। लेगी महाराज। तो बाबू डॉक्टर के लाग, डॉक्टर कच, काय झालं के लागो। म्हणे डॉक्टर साहेब म्हणे आमचं पोरगं रडत राहीना म्हणे, लयच रडायला म्हणे। मला शेतात जायचं म्हणे, कापसाला आमच्या बाया सगळे गेलेत म्हणे। आणि आता आमचं पोरगं राहीना म्हणे, दवाखान्यात आणले म्हणे त्याच्यासाठी। बरं म्हणे, आबू मेडिकल लखन दिनो महाराज। आबू लेनगी मेडिकल। आबू डॉक्टर हुशार रच। आपण आता राहिले थोडे ते बोलताना येतात खाले वाळे। तसं होता की महाराज, मेडिकल नाही पाहिजे तो डॉक्टर काय किदो? काळो पॅन्ट होता ना तो दोई टांगे माई मस्त घाल दिनो। छोरा तम तयार हेगो, वो सामू घाटो दारो। घाटो दारो महाराज। पच येन कच हुशार मनक्या। पच डॉक्टर काय के लागो? आणलं का के लागो मेडिकल? हाव के लागो, मेडिसिन आणलं के लागो। हे बघा के लागो, याला कमराचा लई त्रास होता के लागो। हे बरोबर तुम्ही के लागो मेडिसिन द्या के लागो। आता तर सध्या नुसतं तपासलं के लागो तर त्याला आता, हा, आता मेडिकल दिल्यावर चांगलं होईल के लागो। असे आपण बोलरच महाराज। हा, आपणी बाई मनक्या बडबड करच महाराज। बडबड किदे तो काय होत महाराज? काय होत? चोरीती खाले तो काय होत महाराज? ते कुणसे जन्मे जावच? वटवाघळेरे। आणि बडबड किदे तो कुणसे जन्मे जावच महाराज? बेनकीरे। छेई काय देती? बडबड कोणूच कोनी महाराज। ओर सारू असो आपण एका दुःखेरो डोंगर कोसळतो छ। ओर सारू के छ आपणे महाराज, काय के छ? मत गुजारे मणिया रे मत। विमलबाई शिवाजी चव्हाण, येने सामुती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। मीराबाई शंभू सावरगाव, ये रोहिदासेर साळी, ये सामुती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। भकला की के भुलाना कसं। शेषकलाबाई दलपत राठोड, ये सामुती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। आणि सीताराम नायक येर सामुती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। आणि शांताबाई शिवदास पवार येर सामुती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। कमलबाई राठोड पवार ये सामुती 21 रुपया आणि काकी 10 रुपया रेगे ते। शिला एकनाथ पवार वाघोळा ये सामुती 51 रुपया, रंजना प्रदीप चव्हाण धानोरा यांच्या सामुती 51 रुपया, चालू बंद सुरू। लक्ष्मीबाई पवार, हमार सासूबाई, ओर सामुती 51 रुपया, नकानी तो पण 51 रुपया। ते दारू मत पी रे मारो भाई, ते संसार तारो तारो भाई। चव्हाण, रेवाळ हिवरा, येरे सामुती 21 रुपया सप्रेम भेट आये छ। धन्यवाद, धन्यवाद। एक भजने पड्या, लिंबाई, कंबाई आणि सुभाबाई आणि सीमाबाई, येंदूर सामती एक तिन्ही भेनेरो आणि एक ओंदूर भोजाईरो, येंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। केदार माता की। जारा दाणा वेचन दारू पीरो छ, घरेर बीर भुके सोरे छ, छेनी काई महाराज, दारू पीपी महाराज। वाटे पशेल मेले छ। वाहने सावकाश चालवा इथे, सावधान इथे खतरा धोका। असो महाराज, दारू पीन काय आवगो, सावकाश तो हे पण अवधान छूट जावच महाराज। छेनी? हा, अवधान छूट जावच महाराज। सावकाश तो हे ही नी हो। एकदम काय गो महाराज? आपणे सरीको, एकनाथ महाराज सरीको कोसो? वेंडो महाराज, वेंडो काई महाराज? हा, वो वेंडो महाराज, एकनाथ महाराज सरीको काई किदो? वो आयो, आयो तो काई किदो? वो न जाय रेती कठाळ यात्रा तू। कताई जाय रेती? कठाळ यात्रा जाय रेती। तो वो कतरा तिकीट काढो महाराज? कठाळ यात्रा तिकीट काई रच आपणो? 5 रुपया। वो तिकीट काई काढो महाराज? 500 रुपया तिकीट काढो। हुशार मनख्या। तो जाय रेती, तो आपणे बस स्टँड हुबरगो। हुबरगो बस स्टँड। तो हा, आबू एसटी वाळो, अन काई कत एकनाथ महाराज। पैठणेरो महाराज छू। काई के लागो? तो म के लागो, आती कंडक्टर के लागो, सेन फसारोच के लागो। अरे कंडक्टर म फसावचू के लागो। हा, तो 500 रो तिकीट काढो महाराज। तो काई किदो, आवगी गाडी सेवली सामती। वो न जाय रेती कठाळ्यान। कठाळ्यान जाय रेती। तो आबू काई किदो महाराज? एसटी तो बेसा हेतो। तिकीट काढ लिदो। हेतो उतरगो। अन गाडी लाती जपगो। गाडी लाती जपगो। आणि एसटी धकी आंग। आंग धकी, हासरो, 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 हासरो। लोक केला का येणार हो, काई हो के लागो तो हासे। काई कोनी के लागो, अब एसटी वाळेन फसावचू के लागो। हा। एसटी वाळेन फसायो, तिकीट काढानी होटो रेगो 500 रो। हा, कोण फसो महाराज? हे पंढरी, पण पैठणेरो एकनाथ महाराज। हा, तो फसो, 500 रुपया तिकीट काढान हासरो, आणि कंडक्टर फसावचू के लागो। पण हा। आसो एकनाथ महाराज हेतो महाराज। तो काई कच, असे पिवाळ छ, असे येंडेन घुमावत महाराज। घरे बीर बाल बच्चा भुके रेच, हो सारू कच महाराज। ए जरदा रे। नाम किरण टाइम हो गया। एकनाथ पवार वाघोडा, ये सामती 51 रुपया। रोशनी राहुल राठोड, अश्विनी राहुल राठोड, ये सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। बाबूलाल राठोड, चंपाबाई राठोड, इंदू सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। तो महाराज, असे पिवाड छ। ओ चले जात महाराज, पण बाल बच्चा टीव्ही देखेनी, लारे खाइये तो देखेनी, वो घाडे कर जात। ओ सारू केस महाराज, 40 वर्षे माही जावता। आपण थोडा वेळ महाराज, एक गौळण बोलू छु। आपण भजनेन। ए बाई, ए फिरा फिरा गोपाळ करा मारेचा। ए कृष्णा माता बाई, ए फिरा फिरा गोपाळ करा मारेचा। लाडी मामी धुमा राठोड। लाडीबाई धुमा राठोड, 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। हरिया राम राठोड, एर सामती 11 रुपया। सप्रेम भेट, धन्यवाद। गणपत, गणपत। गणपत या, 21 रुपया। आता।